जेके चवंदा आहिनि त मूंखे रोअण नथो अचे उहे सभु मूं ॾे ॾिसो। अल्लाह न बुलाए ही टाइम हसन हो रहा फरमाए तो अल्लाह करे मन जागंदियों हुजन है मौला के चो फरमायन त अल्लाह करे चल मुझी ज़ैनब कासिम जी मां वनी मुझी ज़ैनब के इत्तला दे जो मालहज़े जो मेहमान जनाबे उम्मे फरवा हल्ली जनाबे कासिम दामन का झले जदो अम्मा तू बाबे जी संभाल लो मां जाना या पुफियों जाना दरवाजे जे बाहर वे ही पे तो चवे अम्मा ओ मुझी उजड़ी मां मुझो बाबो ला दे जो मेहमान तो बुद्धि तो रोए खबर तो भेनरुन को पुछना अंदरा अली जी धी फरमाए थी अम्मा फिजा पानी आने दे तहज्जुद जी तैयारी कयूं साइन बाहर निकती ॾिठई नंढड़ो ॿार मथे में मिट्टी गिरेबान फाटल हो रहा पे तो चवे जाग मुझी मां यतीम थियण वारो चले ये दुनिया जे गम में अखियूं न रोवन जेके शबीर जे भाज मज़लूमीअ ते रोवण आयूं आहिनि सैयदन जा मुकाणी मुझी आका ज़ादीअ समझो है को सवालिया फिजा के अली जो दौर याद आयो अली जो छाऊंदो हो दौर सुबह जी नमाज पढ़ंदा हा सवाली कतार बधी बीहंदा अली सबनी के खैरात नहीं मोटाईंदो हो फिजा समझो है भी को सवालिया बरसा भी चती सवाली डाढो सवेर आयो हानी हलियो वन्यो सुबह जी नमाज पढ़ी अच जा जो घुर दे ज़ैनब खा वठी दींदी माए कासिम जो मथो जमीन ते लगो अम्मा मां सवाली नाया मां अमीर जो अमीर पुत्र कासिम बचड़ा है हाल के बनाया थई अम्मा बाबे के ज़हर भेनर ड्रोड़ंदियूं आयूं ओ मां सदको थी पवां दुआ घुरो हथ खणो अल्लाह करे काई भेण इए भाव न ॾिसे जीअं ज़ैनब हसन ॾिठो तड़पे थो पियो मुंहिंजो मौला फरमाइन था उम्मे फरहा इहो जिगर जे टुकड़नि वारो थाल लिखाए मता ज़ैनब मरी वञे इन्ना लिल्लाहि व इन्ना इलैहि राजिऊन गुस्ल इमाम ॾिनो कफन हुसैन पारायो मां चवंदो मौला खुश नसीब गुस्ल फायरन ॾिनई कफन हुसैन ॾिनई मां सदक करबला जे गरीब ता वञा पुट जवाना बेकफन पी पयो रोई रोई पे तो चवे बाबा जे बस लगे हा चला दुनिया जो कोई दुख नसीब न थे अली जथी उन जो सदको खालिक हर दुख का महफूज रखे भाव के अन्या खनन पया जेके चवंदा आहिनि त मूंखे रोअण नथो अचे उहे सभु मूं ॾे ॾिसो दीदार कयो अचो भाइरो भाजो सभई आया सद करे चवन था अब्बास कोने बाहरा सद तो अंदर किया जाओ ज़ैनब जावार
मुझे हुदे अली जी दी जवार खुलियल हुजने मां चौदवा अब्बास बाजार में किया ॾिठई